हेलो, जय जोहार संगवारी हो, आप मन ला मोर तरफ से सुबह के राम राम। तो आप मन के स्वागत हे मोर चैनल में, सीजी कौशल्या डहरिया में। तो मैं तो ईश्वर से दुआ करथव कि मोर यूट्यूब फैमिली हमेशा स्वस्थ रहे, मस्त रहे, अपन अपन जिंदगी में खुश रहे। तो चलो संगवारी हो, आज सुबह में का बनात हव तुमन ला स्पेशल दिखाहूँ। चलो, ए हे बनराकस कुचई पत्ता, आज एकरे स्पेशल कढ़ी बनाहूँ। ये कोचई पत्ता मन ला मैं तोड़ ले हूँ। तो चलो, तैयारी करत हन पकौड़ी बनाए के। ये देखा, मैं मसाला तैयार करे हूँ। ये है कढ़ी में डाले बर प्याज है, ये हरी मिर्ची और ये मीठा लीम फोरन बर, और ये लहसुन। अब मसाला का डालहूँ, ये दे धनिया, नमक और हल्दी और ये थोड़ा से मेथी भाजी सूखा वाले। अतके डालथों संगवारी हो, मसाला ज़्यादा नहीं डालों मैं हा। ये देखा, मैं बेसन ला ऐसे घोल के रखे हूँ, एमे अब डाल दूहूँ ये बनराकस भाजी जो मैं बारीक काटे रहा। अब एला मस्त फेंट के पकौड़ी बनाहा संगवारी हो। ये देखा संगवारी हो, हमर तेल गरम होगे, मैं ज़्यादा तेल नहीं डाले हूँ, काबर ज़्यादा तेल होथे, डढ़ेल तेल ज़्यादा रखे बर प्रॉब्लम होथे, त थोड़ा कम तेल डाले हूँ। और ये है हमर मिश्रण, वो कोचई भाजी के। अब हम पकौड़ी तल लेंगा। ए देखा संगवारी हो, हमर यहाँ दे कोचई पत्ता के ये दे पकौड़ी मन है। अब अच्छा मस्त, वो का बोलथे अंग्रेजी में, golden brown, golden brown, sorry sorry. त हमर भजिया मन हो गए है गोल्डन ब्राउन। तेला अब निकाल लिहा संगवारी हो प्लेट में ऐसे। ऐसे निकाल के रख लिहा। ए देखा संगवारी हो, हमर सब पकौड़ी मन ह कोचई पत्ता के एदे तल के तैयार हो गए हे। त एला तो कोचई पत्ता के डहर नहीं बोलन संगवारी हो, काबर बताओ, कोचई पत्ता एकेच कन रहिस हे, त मैं एला मस्त बेसन सन ऐसे घोल के पकौड़ी बना हूँ। तो चलो, अब एला हमन कढ़ी बनावा। ए देखा, अब ये जो तेल बचे रहिस ना, इच में बनाहूँ मैं हा, अउ कोई उपराहा तेल नहीं डालंव। तेल ह तो गरम हो गए, एमे जीरा डाल दिहा संगवारी। अउ ये जो बचे रहिस ना थोड़ा से बेसन, एक और तो कोचई पत्ता के घोले रहे हो, तिही में मैं एदे मही और बेसन ला डाल दे हाँ संगवारी हो। अब तेल ह त हमर हो गे हे, जीरा ह चटक गे हे, तब मिर्ची डाल देथन। मिर्ची जोर जोर से, हरा मिर्ची ह जोर जोर से छटकथे, त थोड़ा सा दूर हो जाथन भैया, मोला भारी डर लगथे। अब ये मिर्ची ह, ये देखा, मिर्ची भुंजा गे, हरा मिर्ची ह, त एमे डाल दिहा मीठा लीम। आहो हो हो, एकदम भारी कड़कड़ कड़कड़ छटकथे भाई। और लहसुन, अब ये लहसुन ह भुंजात हे, त एमे डाल दिहा प्याज। ये देखो, अब प्याज भुंजात संगवारी हो, थोड़ा सा भुंजना है, ऐसे ही कच्चा नहीं रखना है प्याज ला ना। ये देखो संगवारी हो, मोर भात ह बन के रेडी हो गए है। त ये कोचई पत्ता के जो कढ़ी है ना, तेला चावल के साथ खाहू त मजा आ जाही संगवारी हो। कढ़ी भात छत्तीसगढ़िया स्टाइल में। हमर प्याज ह भुंजा गे हे संगवारी हो। अब एमा डाल दिहा ए मसाला जो तैयार करे रखे रहे हो, मेथी भाजी, धनिया, हल्दी और ये नमक। ज़्यादा मसाला नहीं डारा संगवारी हो, काबर हमर छत्तीसगढ़िया मन के खाना में ज़्यादा मसाला, ज़्यादा तेल नहीं पड़े। त ये देखा, हमर मसाला भुंजा के तैयार हो गए हे। अब एमा डाल दिहा एक घोल बेसन और मही के, ऐसे। अब एला डबकन दिहा, कम से कम उफान आने तक। जब उबलही ना संगवारी हो, तब एमा डालहा ये पकोड़ा। ये जब पकोड़ा तल के निकाले हो ना तेला, तभी एला कढ़ी ला अच्छा डबकन दिहा। ए देखा, कढ़ी ह डबक गे संगवारी हो, ते धीरे धीरे करके हमन ह भजिया ल डाल देथन। अरे धीरे धीरे डालना हे संगवारी हो, उखना गे। त आप मन अइसन मत करहू, धीरे धीरे डालहू कढ़ी म भजिया ला। ए देखा संगवारी हो, हमर ये दे कोचई पत्ता के कढ़ी तैयार हो गे हे। त आओ आप मन भी खा लव, चीख लव और बताहा कैसे लगे हे कोचई पत्ता के कढ़ी। तो संगवारी हो, देखे हो आप मन ह, त बने लगिस संगवारी हो मोर कोचई पत्ता के पकौड़ी के कढ़ी। त मोर वीडियो अच्छा लगिस त लाइक करो, कमेंट करो और शेयर करो और लाल बटन ला दबाना मत भूलू संगवारी हो, काबर कि एक छत्तीसगढ़िया मन ह छत्तीसगढ़िया मन ला सपोर्ट नहीं करही त कौन करही? त आप मन मोला सपोर्ट करो संगवारी हो, तभे तो मैं आगे बढ़हा। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त ये देखा, अभी मैं चाय नहीं पिए रहे हूँ, अब चाय पी लेत हूँ। अरे रे रे, आप मन भी पी लो संगवारी हो, तुमन तो पी डरे हो, है ना? चलो त बाय संगवारी हो, मिलत हो नेक्स्ट वीडियो में आप मन से।